वेरीफाई कौना के बॉल बोला गेलू हाई फाई आवना हमरे से कल वेरीफाई सदियों करे से करे के मन बा हई दिनारा के लइका पसंद बा शादी करे के ओकरे से मन बा हई कोचस के लइका पसंद बा मिक्स बाय रिकॉर्डिंग रमेश देहाती। हवे रंगदारू करीला रंगदारी एही से कहेला सब उनके बिहारी काहे झूठे पड़ल बाड़ू फेर में टाइम होता बर्बाद अनेर में हमरे खातिर तो पूरा सब धन बा लभो करे से करे के मन बा हई दिनारा के लइका पसंद बा लभो करे से करे के मन बा हई कोचस के लइका पसंद बा प्यार हम दिलीप मोहन पुरी से बानी परेशान देवेंद्र तहरलूरी से हमसे मिला ले बुनैना फेरी दे बुनी मन बैना सुंदर प्रदीप पुजारी की जैसन बा लभो करे से करे के मन बा हई दे नहरा के लइका पसंद बा शादियों करे से करे के मन बा हई कोचस के लइका पसंद बा।